सब्सक्राइब करियो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD इस्लामिक ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन ते क्लिक करियो। मदाहे मुस्तफा सल्ली अला नबीना सल्ली अला मुहम्मदिन सल्ली अला शफीना सल्ली अला मुहम्मदिन। सुभान अल्लाह। झोली मुहिंजी आहे खाली झोली बरिया रसूल अल्लाह। झोली मुहिंजी आहे खाली झोली बरिया रसूल अल्लाह। नाहे ताकत मुँह में माली से गोवरिया रसूल अल्लाह। झोली मुहिंजी आहे खाली झोली भरिया रसूल अल्लाह। पुकार्या थी पुनल तोखे खणी हथड़ा मदीने दे वधी बाहूं कयाता हूँ तुझे दरिया रसूल अल्लाह। बदी बाहूं कयाता हूँ तुझे दरिया रसूल अल्लाह। झोली मुहिंजी आहे खाली झोली भरिया रसूल अल्लाह। नाहे ताकत मुँह में माली सिगो वरिया रसूल अल्लाह। अस्सलामु अलैकुम नाज़रीन, मदाहे मुस्तफ़ा सां गॾु ऐं आहियां तव्हांजी मेज़बान फौज़िया ख़ादिम ऐं आहियां अवांजो मेज़बान इरशाद जागीरानी। फौज़िया ॾाढी सुहिणी नात तव्हां पढ़ी आहे, झोली मुंहिंजी भर या रसूलुल्लाह। बेशक इहे ई झोलियूं भरींदा असांजूं तव्हांजूं सभिनी जूं। ऐं रब करीम जी बारगाह में ईअं ई ॿाॾाइणु घुरिजे, उनखे ॿाॾाइणु ॾाढो सुठो लॻंदो आहे। मिठे मीर मुड़सिल जी मोहबत में पाण सदाईं गिरफ़्तार हुजूं, इहा ॾाढी सुठी ॻाल्हि आहे, इहा ॾाढी ज़बरदस्त ॻाल्हि आहे। जॾहिं बि तव्हांखे का शइ ज़रूरत हुजे, जॾहिं बि तव्हांखे तलब पवे त अलाह ताला जी तरह अॻियां ईअं खणी चऊं त अलाह ताला जी बारगाह में हथ खणी ऐं आवाज़ बुलंद कयो। मौला तव्हांजे दिलनि जा हाल ॼाणे थो। आमीन। बेशक बेशक। ऐं प्यारी हदीस बयानु कयां थी, रमज़ान जी हर घड़ी रहमत सां भरपूर आहे। फरमाने मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आहे त बेशक रोज़ेदार जे लाइ अफ़्तार जे वक़्तु हिकु अहिड़ी दुआ हूंदी आहे जेकी रद्द कॾहिं न थींदी आहे। बिल्कुलु अहिड़ी दुआ जेका रद्द कॾहिं बि न थी सघे। ऐं असां दुआ कयूं था त असां अवां सभिनी खे मिठे मीर मुड़सिल जी मोहबत नसीब थिए, दिलनि में उनजी मोहबत हुजे ऐं अलाह पाक असां सभिनी ते राज़ी हुजे। रब पाक जी दोस्ती बाक़ी तमामु घणी आसान आहे। माण्हू सोचींदा आहिनि त रब करीम कीअं राज़ी थींदो, दोस्ती हुनजी कीअं नसीब थींदी। हिकिड़े हंधि हिकिड़े हमराह मूंखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाई हुई, ॾाढी हसीन ॻाल्हि आहे त हिकिड़ो छोकिरो वञे पियो रस्ते में, उनखे चप्पल पातल कोन हुई ऐं निटणु उस हुई ऐं जॾहिं हू उस में घुमे पियो त हुनजा पेर सड़नि पिया ऐं हू पंहिंजे लेखे पंहिंजे मुंहुं चवे पियो, अलाह साईं तो असांखे एतिरो ग़रीब छो कयो आहे, मुंहिंजे पेरनि में चप्पल बि तो ननी आहे, मुंहिंजा पेर सड़नि था पिया। उतां गुज़रंदड़ हिकु हमराह उनखे ॾिसी वरितो, उहो समूरो लका हुन पसे वरितो। ॿ चारि ॾींहं गुज़रिया त उन हमराह जी वरी उन छोकिरे सां मुलाक़ात थी। उन हमराह जे हथ में थेली हुई चप्पल जी ऐं उन ॿार सां मुखातिब थी चवे थो त ही वठि, आउं तुंहिंजे लाइ चप्पल वठी आयो आहियां। ॿार वाइड़ो थी वञे थो, हैरान थी वञे थो त तव्हांखे कीअं ख़बर पई त मूंखे चप्पल जी ज़रूरत आहे। इहा घुरत मूं अलाह पाक खां कई हुई ऐं अलाह पाक त तव्हां थी नथा सघो, लॻे थो त तव्हां हुनजा दोस्त ज़रूरु आहियो। रब करीम जी दोस्ती एतिरी आसान आहे। नंढड़े ॿार जे चपनि तां इहे लफ़्ज़
त रब करीम जा दोस्त आहियो माता सुभान माना अल्लाह। अल्लाह साईं जी दोस्ती इंतहाई आसान आहे बसि लॻाव जी ॻाल्हि आहे बिल्कुलु दिलि लॻी जी ॻाल्हि आहे मोहबत जी ॻाल्हि आहे बिल्कुलु। मिठे मीर सां मोहबत कयो अल्लाह पाक जी मोहबत तव्हांखे नसीब बेशक थी वेंदी बिल्कुलु सो सही बहरहाल फरमायो। अॼोके प्रोग्राम में सना ख़ान मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तमामु घणा पोतल आहिनि उन्हनि जो आवाज़ ॿुधंदासीं दिलियूं मुनवर कंदासीं फ़रहत वठंदासीं प्रोग्राम ॾाढो शान आहे थो माना आहे थो ज़बरदस्त वञे पियो बेशक। ऐं तमामु घणो फीडबैक बि मिले पियो सो हिन प्रोग्राम खे अॻिते वधाईंदे हलूं भला जजनि सां मुलाक़ात कयूं बिल्कुलु छा ख़्यालु आहे तव्हांजो? जजिस तरफ़ हलंदासीं। अस्सलाम वालेकुम मज़हर हुसैन भा कीअं आहियो तव्हां ठीकु आहियो? अस्सलाम वालेकुम अवां सभिनी खे सलाम तमामु घणा सलाम अलाह पंजर पाक जा लख एहसान जंहिं इज़त जे लाइक़ु न आहियूं उन खां वधीक मौला इज़त ॾिनी आहे हिन प्रोग्राम में स्पेशली घुराए असांजी इज़तुनि में असांजे मान में मर्तबे में नाले में सुभान अल्लाह वॾो इज़ाफ़ो थियो आहे सुभान जेको हर लम्हे महसूस थो थिए सुभान अल्लाह मखणा साईं फ़रहत महसूस कयो था सुकून आहे छा साईं कल्ब खे करार मिले थो वॾो कल्बी करार आहे वॾो सुकून आहे आहे हिकु भलारो महीनो वरी उन में नेकियूं ई हुज़ूर नेकियूं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी तारीफ़ सुभान अल्लाह सुभान सरकार जी तारीफ़ मदीने वारे साईं जी तारीफ़ सुभान अल्लाह इन में एॾो त मज़ो आहे एॾो त सुकून आहे एॾो त करार आहे जो मां त ईअं चवंदो आहियां अलाह करे शाल इहो हमेशह हर मुस्लमान खे करार नसीब अल्लाह सुभान अल्लाह इरफान साईं वलीकार ख़ुशामदीद मौला साईं तव्हांखे नज़र बद खां बचाए जो ॾाढा ख़ूबसूरत था लॻो मोहबतूं तव्हां जूं असल में अहिड़ो रंग लॻी चुको आहे आहे, आहे, आहे। सभु रंगजी चुका हूं ऐं नेक परवर वॾी रूह वारी महफ़िल आहे नूर वारी महफ़िल आहे त लाज़मी आहे सभु चमकंदासीं असां खां वधीक तमामु प्यारा लॻो था सुभान मुंहिंजी न्याणी अलाह हिनखे इज़त ॾे जज़ाकल्लाह, नवायो जज़ाकल्लाह। अलाह जी हयाती ॾे माशाअल्लाह सलामत सो हुजो। टिनी जजनि जी इजाज़त सां बिस्मिल्लाह। प्रोग्राम जो बाक़ाइदा आगाज़ कयूं था ॾिसूं बिस्मिल्लाह था त बाबा, अॼु बिस्मिल्लाह। केतिरी तयारी करे आया आहिनि असांजा नात ख़्वान ऐं कल्ह जी परफॉर्मेंस ॾाढी बहितरीनु रही आहे सो ही वरी नओं राउंड शुरू थियो आहे अॼोके प्रोग्राम जूं ऐं सुभाणे वारे प्रोग्राम जूं मार्कूं काउंट थींदियूं वरी को दोस्त असां खां मोकिलाईंदो ऐं इन ॻाल्हि सां गॾु आउं हिन वक़्तु गुज़ारिश कयां थो सुहिणे सना ख़्वान खे शहबाज़ ॾिनो बंबरो हुनजो नाम आहे ॾाढो सुभान सुठो अल्लाह। पढ़े थो सुभान अल्लाह। ऐं तरतीब अॼु थोरी मटाई पिया आहे साॻी साॻी तरतीब रखण खां बहितर आहे त वरी किन खे अॻियां वारो ॾिजे किन खे वरी आख़िर में वारो ॾिजे सही। कॾहिं कॾहिं के सना ख़्वान चवंदा साईं पहिरियां मूंखे घुरायव मुंहिंजी दिलि धड़के पई मां न तयारी में न हुयुसि के वरी चवंदा साईं आख़िर में सही। मूंखे छो घुरायव सही सो तरतीब मटाई आहे शहबाज़ नो बंबरो पहुची वियो आहे बिस्मिल्लाह साईं या कुल कायनात बणी या कुल कायनात बणी सजण तुझे सदके में है सजण तुझे सदके में या कुल कायनात बणी या कुल कायनात बणी सजण तुझे सदके में है सजण तुझे सदके में आहे जॾड़न ते इहा जानी तो मोहम्मद जी मेहरबानी आहे जॾड़न ते इहा जानी तो मोहम्मद जी मेहरबानी तो मोहम्मद जी मेहरबानी हले हर को बाणी हले हर को बाणी सजण तुझे सदके में है सजण तुझे सदके में या कुल कायनात बणी सजण तुझे सदके में है सजण तुझे सदके में सुभान अल्लाह। बेशक माशाअल्लाह। साईं बेशक ये सुभान कुल अल्लाह। कायनात उन सजण जे सदके में आहे बेशक, ॿिन्ही बेशक। जहान जे सरदार जे सदके में आहे मौला तव्हांखे आबाद करे सुभान अल्लाह शुरूआत ॾाढी सुहिणी हसीन थी आहे ग़ौज़िया तमामु हाणे सुहिणी। ॾिसूं त मार्कूं केतिरियूं थो वठे भला शहबाज़ नो बंबरो इरफान साईं छा चवणु चाहींदो साईं बिल्कुलु इन में को शक न आहे इरशाद साईं जी। छोकिरा हाणे हाणे उन माहौल में दाख़िल थी चुका आहिनि जी जिते सभई हाणे हीअं अलर्ट बणिया बीठा आहिनि हा। त कंहिंखे तो ही ख़िताब मिले मदाह मुस्तफ़ा जो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। तमामु शहबाज़ सुठो ॿुधायो अनात मक़बूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु तो मोहम्मद जी महिरबानी जॾहिं इहा सिट मथे तो लॻायो सुर लॻायो उहो तव्हां पंहिंजो सुर क़ाइमु न रखी सघिया हो ऐं वरी वापसी जॾहिं आस्ता आयो हीअ कुल काइनात बणी इहे तव्हां खां ॿ मिस्टेक थियूं बाक़ी ओवरऑल तव्हां सुठो पढ़ो था तव्हांजे लाइ मुंहिंजा सुहिणा 7 मार्च जी माशाअल्लाह मखदूम साईं। फ़कीर साहब। अदा हीअ नात मूंखे ॿुधाए मुंहिंजी दिलि ठारे विधी थी हाजी ग़ुलाम नबी मैसर साहिब जी मुंहिंजो उस्ताद बि हो ऐं हुनजी इहे नातूं असां बि पढ़ंदा हुआसीं पर नंढे लाइ
हिन वक़्तु उहे नातू वरी तूं ॿुधायूं शाबार मां तोखे 10 नंबर ॾियां थो। माशाअल्लाह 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 साईं 10 नंबर मखणे माशाअल्लाह। फ़कीर तव्हांखे ॾिना आहिनि। जी मदर सन साहब सम्झ में नथो अचे त किथां ॻाल्हाइजे, कीअं ॻाल्हाइजे, किथां शुरू कजे। मखणे फ़कीर जितां छॾियो आहे साईं उतां मूंखे ॻाल्हायो। फ़कीर साईं असांखे सफ़ा सोच में विझी छॾियो आहे। बहरहाल इहो पंहिंजो पंहिंजो ध्यानु आहे, पंहिंजी पंहिंजी हुब ऐं मुहबत। पोइ हिन जी जेका परफॉर्मेंस हुई उहा क़दुरु बहितर हुई। तमामु आराम सां अची सुकून सां बीठो ऐं लाजवाब तरीक़े सां। अॼु माइक्रोफोन खे बि घड़ी घड़ी हुनखे जुंबिश पई अचे ऐं जेको अंतरो आहे जॾड़नि ते महिरबानी, इन में बि वारा फेरा काफ़ी सारा नज़र आया। बहरहाल अल्लाह साईं तव्हांखे ख़ुशि रखे, सलामत रखे। मुंहिंजे तरफ़ां 7 मार्क्स आहिनि। माशाअल्लाह 7 मार्कूं मज़र साईं तव्हांखे ॾिनियूं आहिनि। हिन वक़्तु आउं गुज़ारिश कंदुसि मोहम्मद मूसा वारसी साहिब खे त उहे अचनि ऐं नात बहज़ूर सरवरे कोनैन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॿुधाइण जी सादत माणनि। मोहम्मद मूसा वारसी साहिब। हुनजी जेका गरज ऐं चमक आहे हुनखे तमामु लाजवाब तरीक़े सां इस्तेमालु कयो त तव्हां प्रोफेशनल न आहियो पर तव्हां जेतिरो कमु कयो पिया तव्हांखे जस हुजे। 3 अखर आहिनि, उन्हनि खे अदा करण जे करे उन्हनि जो मफ़हूम मटिजी थो वञे, उन्हनि जी सम्झाणी मटिजी थी वञे। मदाहे मुस्तफा मदाहे मुस्तफा खुशबू है तो आलम खुशबू आहे तो आलम में तू जो गुलची कह मूसा बया थे कह मूसा बया थे तुझो सा फेगमीदा खुशबू आहे दो आलम में तू जो गुले चीदा खैरात मोके बाजी मोगो बाजी अता कर खैरात मोके बाजी मोगो बाजी अता कर आयो हाँ बड़ी दूर खां बदामाने दरीदा आयो आवड़ी दूर खां बदामाने दरीदा। मोहम्मद मूसा वारसी साहिब जो आवाज़ मां पाण पहिरियां चवंदो आहियां त ॾाढो दिलफ़रेब आवाज़ आहे ऐं माण्हू पंहिंजे लेखे हुजे त अचानक हिनखे ॿुधंदो माशाअल्लाह अखि शायरी फटिजी वेंदी। भी चेंज कई आहे, उर्दू में हुई सिंधी कई आहे। वाह वाह माशाअल्लाह। जज छा था चवनि साईं?
इरफान साईं छा चवणु चाहींदो? मोहम्मद मूसा वारसी साईं, तुंहिंजे हौसले खे सलाम आहे। मूं ॾिठो आहे त जॾहिं बि काई शइ तव्हां नई तयारु कंदा हो, असल में ओवरऑल हिकिड़ो ख़ुलासो तुंहिंजी परफॉर्मेंस जो ॿुधायां मां सॼी हिन मदाह मुस्तफ़ा में। जी, जॾहिं बि तव्हांखे पंहिंजो जंहिं न ते ग्रिप आहे उहो नथा तव्हांखे मिले त तव्हांजी परफॉर्मेंस अधु खां अधु घटि थी वञे। पढ़ण जो तव्हांजो जेको ताक़त आहे उहा सोच विरहाइजी थी वञे। सो मोहबत जी अता कर, ऐं वरी ॿी लाइन में पाहे जी ते सुर चढ़ी वियो, स्टार जी अस्थाई बि तव्हां जेका खई, छो जो कंफ्यूज़ हुयो तव्हां, छो तव्हां ट्रांसलेशन कई आहे शाबस अथव प्रोग्राम जे फॉर्मेट मुताबिक़। मूं वटि बाक़ी आवाज़ में पुख़्तगी आहे लेकिन सुर कमज़ोर लॻा आहिनि। मूं वटि तव्हांजे लाइ बाबा साईं 7 मार्कूं साईं इरफान समी साहिब तव्हांखे ॾिनियूं आहिनि। जी, मखणो फ़कीर साहब। मोहम्मद मूसा वारसी साहब, तमामु सुठे सुहिणे अंदाज़ में तव्हां नात पेश कई। तव्हांखे नात जी जेको मिस्टेकूं आहिनि उहो त इरफान साईं ॿुधाए छॾियूं, वधीक मूंखे वज़ाहत न करणी आहे। पोइ बि हुज़ूर जी तारीफ़ आहे, नबी जी तारीफ़ आहे। अव्हांखे लख शाबसूं हुजनि जो अव्हां पंहिंजा वक़्त कढी ऐं जेको आहे इहो टाइम वठी करे ऐं मदाह मुस्तफ़ा प्रोग्राम में शरीक थियो था। अव्हांजी वॾी वॾी महिरबानी आहे। अलाह साईं तव्हांखे शाल कामयाब रखे। अलाह ताला अव्हांखे शाल वधीक मुस्तफ़ा जी मोहब्बत में तरक़ी अता फरमाए। मां पंहिंजी तरफ़ां अव्हांखे 8 मार्क्स ॾिना। माशाअल्लाह, 8 मार्कूं मूंखे फ़कीर तव्हांखे ॾिनियूं। जी, मज़र हुसैन साहब। मोहम्मद मूसा, तव्हांखे जस हुजे, तव्हां पंहिंजे किरदार खे निभायो आहे, पंहिंजे शौक़ खे, पंहिंजे इश्क खे। सदा सलामत हुजो। अलाह साईं तव्हांखे हिन जो अजर अज़ीम ॾे। मौला तव्हांजे हुस्न में अञा इज़ाफ़ो करे, आवाज़ में अञा पुख़्तगी ॾे, तव्हांजे इल्म में इज़ाफ़ो करे। अल्लाह रसूल ग़लतियूं कुझु आहिनि विच में, जीअं गुले चीदा। हाणे गुले चीदा हिकिड़ो लफ़्ज़ आहे, गुले ची उदा, पोइ सफ़ा हिकिड़ी ॻाल्हि ॿी ठही थी वञे। ॿियो तव्हां चयो त तुंहिंजो औसाफ़ हमीदा। औसाफ़ वस्फ़ जी जमा आहे, ऐं जिथे वस्फ़ हूंदो आहे ऐं जमा हूंदी आहे त पोइ तुंहिंजा थी वेंदो, तुंहिंजा औसाफ़ हमीदा। वाह वाह, ॾाढी सुहिणी ॻाल्हि साईं। हा, त हीअ निहायत हिकिड़ी वैलिड ॻाल्हि आहे। इन्हनि ॻाल्हियुनि ते तव्हां खां असां एक्सपेक्ट था कयूं, उमेद था रखूं त तव्हां इन्हनि ॻाल्हियुनि ते ध्यानु रखंदा। माइक्रोफोन जो इस्तेमालु निहायत सुठो कयो अथव। पंहिंजे आवाज़ ऐं पंहिंजी रेंज जो आवाज़, हुनजो जेको हुनजी जेका गरज ऐं चमक आहे उनखे तमामु लाजवाब तरीक़े सां इस्तेमालु कयो अथव। तव्हां प्रोफेशनल न आहियो, पर तव्हां जेतिरो कमु कयो पिया तव्हांखे जस हुजे। सदाफ़रीन, मुंहिंजी तरफ़ां तव्हां लाइ 8 मार्क्स। 8 मार्कूं मज़र हुसैन पारां। ऐं मोहम्मद मूसा वारसी साहिबु, ॾाढी सुठी ॻाल्हि मज़र साईं तव्हांखे सेखारी आहे त जॾहिं पाज़ अची वेंदो आहे त पोइ लफ़्ज़ जॾहिं टुटी पवंदा त उहो मज़ो न कंदो आहे। ऐं फ़ौज़िया सभिनी जे लाइ ऐं जेकी बि सना ख़्वान मुस्तफ़ा आहिनि या जेकी बि टीवी ते ॾिसनि था, हिकिड़ी नंढड़ी गुज़ारिश आऊं बि करे छॾियां, छो त कॾहिं पाज़ ईंदो आहे न त पोइ लफ़्ज़नि जो मफ़हूम बि कॾहिं कॾहिं मटिजी वेंदो आहे। जीअं 3 लफ़्ज़ आहिनि, आऊं पेश करणु चाहियां थो, अचु न वञु। जेकॾहिं अचु सां गॾु न चई ऐं पाज़ ॾींदासीं अचु न वञु, माना त हलिया वञो। पर जेकॾहिं पाण चवंदासीं अचु न वञु त वरी माना न वञो, तव्हां असां सां गॾु हुजो। माना 3 अखर आहिनि, उन्हनि खे अदा करण जे करे उन्हनि जो मफ़हूम मटिजी थो वञे, उन्हनि जी सम्झाणी मटिजी थी वञे। सना ख़्वान मुस्तफ़ा खे गुज़ारिश कयूं था त उहे थोरो इन पासे ध्यानु ॾियनि। जी, आख़िर घुराईंदासीं गुलाम नबी खे। गुलाम नबी ओठे साहिब खे गुज़ारिश आहे त उहे अचनि ऐं मिठी मुर्सल जी सना ख़्वानी में पंहिंजो हिसो ॻंढियुनि। असां बि ॿुधंदासीं अॼु गुलाम नबी साहिब खे, सदाईं वॾे प्यार पाबो असां ॿुधंदा आहियूं। अॼु ॾिसूं त कहिड़ी शइ पढ़े थो। मां हिकिड़ी गुज़ारिश कंदुसि त इन्हनि ॿिन्ही भाउरनि जे विच में थोरो गैप रखिजो। जी जी, इन्हनि खे हेठि मथे न पढ़ाइजो। जी साईं, जी बिस्मिल्लाह। साजन खे रंग लायई सजण सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान सुभान अल्लाह, माशाअल्लाह। राजन खे रंग लायई सजण सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। अल्लाह शान वधाए सजण सुभान अल्लाह, अल्लाह शान वधाए सजण सुभान अल्लाह।
सिज लथल आई चंद्र सगोरो सिज लथल आई चंद्र सगोरो सुभान अल्लाह सिज लथल आई चंद्र सगोरो सिज लथल आई चंद्र सगोरो घोर वञाए घुराए सजण सुभान अल्लाह घोर वञाए घुराए सजण सुभान अल्लाह अल्लाह शान वधाए सजण सुभान अल्लाह पढ़ल टिल जनवारे खां पढ़ल टिल जनवारे खां पढ़ल टिल जनवारे खां पंहिंजी नात पढ़ाए सजण सुभान अल्लाह पंहिंजी नात पढ़ाए सजण सुभान अल्लाह अल्लाह शान वधाए सजण सुभान अल्लाह माशाअल्लाह माशाअल्लाह साईं माशाअल्लाह ॾाढी तमामु प्यारो ज़बरदस्त अंदाज़। तिर्ज़ जी तव्हांजी चूंड आहे ऐं सचल साईं जो कलाम आहे गुंड खोल दीदार विखाओ सुभान अल्लाह आया मुख सुभान वेकर अल्लाह उनखे ॾाढे सुहिणे अंदाज़ सां नातिया कलाम में तव्हां खणी आहियो दिलि ॾाढी ख़ुशि थी आहे बिल्कुलु सो हाणे ॾिसूं त जज साहिबान छा था चवनि जी अदा मज़र साईं छा चवणु चाहींदो आशिकनि जे मथां कुबा ठहंदा आहिनि उहो अॼु ॾिठोसीं हिन जहान में हिन दुनिया में हिन वक़्तु त ग़ुलाम नबी मैसर साहिब सॼी ज़िंदगी नबी सुहिणे जी तारीफ़ कंदे कंदे जिन क़बर जे हवाले थियो आहे कंहिंजे मथां कंहिंखां पहिरीं पढ़िजे त छा पढ़िजे कंहिंजे मथां वञी पढ़िजे त छा पढ़िजे मदाहे मुस्तफा मदाहे मुस्तफा मां कंहिं अलॻि प्रोग्राम में चयो हो त कंहिं चयो त फलाणो वॾो आर्टिस्ट आहे फलाणो वॾो पढ़ंदड़ आहे त तव्हांजो छा मुंहिंजो पढ़ंदड़ ऐं जेका ॻाल्हि आहे हू सॼी डिपेंड करे थी सिलेक्शन ते बिल्कुलु सॼी सही घुम फिरी जेको अचे थी न इहा ॻाल्हि उहा अचे थी सिलेक्शन ते किथे कंहिंजे मथां कंहिंखां पहिरीं पढ़िजे त छा पढ़िजे कंहिंजे मथां वञी पढ़िजे त छा पढ़िजे इहा ख़ासि हिकिड़ी आर्टिस्टिक ॻाल्हि आहे पढ़ंदड़ केरु वेठा हुजनि त छा पढ़िजे बिल्कुलु हक़ीक़त सही छा मौज़ू आहे छा मौक़ियो आहे छा ऑडियंस आहे तव्हांखे जस हुजे तिर्ज़ निहायत हिकिड़ी साफ़ सुथरी क़िस्म जी पाक क़िस्म जी खईं अथव ऐं तव्हांजो लहन निहायत ऐं मां हींअर हिन परफॉर्मेंस में ॾिठो त तव्हां नंढियूं नंढियूं जेके मुर्कियूं वठो था उहे निहायत हसीन हूंदियूं आहिनि माशाअल्लाह ॾाढियूं ईअं जीअं हिकिड़ा सवली हुन में ॻाल्हि में चइबो त जीअं हिकिड़ा सुगदासी चांवर हूंदा आहिनि अलॻि अलॻि जी जी पुलाह में निर्वार निर्वारी जी। हसीन क़िस्म जी सलामत हुजो मां तव्हांखे 8 मार्क्स थो ॾियां माशाअल्लाह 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 8 मार्कूं साईं सभ खां पहिरियां तव्हांखे मिली वयूं आहिनि हाफ़िज़ ग़ुलाम नबी साहब सुभान अल्लाह तव्हांजी नात वॾो मज़ो ॾिनो हाजी ग़ुलाम नबी मैसर साहिब रहमतुल्लाह अलैह मां त ईअं चवंदो आहियां हाजी ग़ुलाम नबी मैसर साहिब जी को नात पढ़े मां वेठो ॿुधां एॾो मूंखे सुकून ऐं करार ईंदो आहे हाजी साहिब जी नात मां छो जो हुनजे हिकु हिकु लफ़्ज़ में मुहबत समायल आहे सुभान अल्लाह हिकु हिकु अखर में नबी जो इश्क समायल आहे सुभान अल्लाह हिन महिल बि हाजी ग़ुलाम नबी मैसर साहिब जो एॾो अल्लाह दर्जो बुलंद कयो आहे जो ग़ुलाम नबी मैसर साहिब जी क़बर ते रोज़ो ठहियो बीठो सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह चवंदा आहिनि साईं आशिकनि जे मथां कुबा ठहंदा आहिनि उहो अॼु ॾिठोसीं हिन जहान में हिन दुनिया में हिन वक़्तु त ग़ुलाम नबी मैसर साहिब सॼी ज़िंदगी नबी सुहिणे जी तारीफ़ कंदे कंदे जिन क़बर जे हवाले थियो आहे त रोज़ा ठही विया आहिनि दुनिया अचे थी क़ुर पढ़णु सुभान सुभान अल्लाह अल्लाह सुभान अल्लाह अल्लाह ताला तव्हां ख़ुशि रखे आबाद रखे साईं मां हिकिड़ी कथा कलाई मां हिकिड़ी ॻाल्हि जो मां किथे पढ़ियो बाबा बाहू सुल्तान जो फरमान आहे मैं कुर्बान तन्हा दे बाहू कबर जिना दी जीवे वाह इहो ई ॻाल्हि इहो ई मिस्ताक सुभान अल्लाह मां तव्हांखे 8 मार्क्स ॾियां थो माशाअल्लाह साईं 8 मार्कूं जी अदा इरफान साईं तव्हां ॾे वरंदासीं साईं हाफ़िज़ ग़ुलाम नबी साहब तमामु हसीन अंदाज़ सां मुंहिंजे दोस्तनि तुंहिंजी परफॉर्मेंस ते ॻाल्हायो आहे ऐं जेतिरो मुंहिंजे रूह खे लॻो आहे त हुज़ूर जो शान जेतिरो तव्हांखे ॾियूं घटि पर प्रोग्राम जे फॉर्मेट मुताबिक़ मूंखे तव्हां दिलाए 8 मार्कूं साईं वाह वाह ग़ुलाम नबी साहिब भाग वारा आहियो ॾाढी सुठियूं मार्कूं मुबारकूं तव्हांखे सुठियूं मार्कूं मिलनि थियूं
तव्हां पंहिंजी जाइ ते वियो ऐं फौजिया आउं चाहियां थो हिन लम्हे मिठे मुड़सल जी सना ख़्वानी में कंहिं अदीअ जो हिसो बि ॻंढियो भला बिल्कुलु हाणे घुराईंदासीं तमामु प्यारी आवाज़ शाइस्तगी सां पढ़ंदी आहे जी। ऐं नालो बि शाइस्ता आहे शाइस्ता नूर खे घुराईंदासीं माशाअल्लाह जी माशाअल्लाह शाइस्ता सुबह जो मदीने सबतिया सुभान अल्लाह सुबाने सुबह जो मदीने सबतिया आई मुका मोकलाइण आई मुका मोकलाइण सारी संगतिया अल्लाह सारी सुभान अल्लाह सुबाने सुबह जो मदीने सबतिया सुभान अल्लाह सुभान नींद से दोस्तन जाना पाताए साईं तंग मुवाग जल्दी घुराए नींद से दोस्तन जाना पाताए साईं तंग मुवाग जल्दी घुराए इंशाअल्लाह सबन के इंशाअल्लाह सबन के थियणो सद सुततिया अल्लाह थियणो सद सुततिया सुबाने सुबह जो मदीने सबतिया दुबई चीन उड़दर वञ पोन मैसन इंडिया अमेरिका नकी रूस लंदन दुबई चीन उड़दर वञ पोन मैसन इंडिया अमेरिका नकी रूस लंदन मूंखे साईं जे वतन जी मूंखे साईं जे वतन जी दिल्ली मुंहिंजी चाहता दिल्ली मुंहिंजी चाहता सुबाने सुबह जो सुभान अल्लाह। मदीने सबतिया आई मुका मोकलाइण आई मुका मोकलाइण सारी संगतिया अल्लाह सारी संगतिया सुबाने सुबह जो मदीने सबतिया सुभान सुभान अल्लाह अल्लाह, भेण सुभान शाइस्ता अल्लाह। मासूम तमामु आवाज़ आहे प्यारी हुनजो। शाइरी तमामु ऐं सुठी इन शाइरीअ जी त ज़बरदस्त ॻाल्हि आहे पंहिंजी जॻह ते पर जेका संभत जो जेको लफ़्ज़ आहे न उहो जंहिं ज़बरदस्त तरीक़े सां अति शाइस्ता अदा कयो आहे कमाल करे सुभान छॾियो अल्लाह, अथई सुभान संभत संभरण खे चइबो आहे सो मज़र साईं छा चवणु चाहींदो तो ही लाजवाब मुंहिंजे दिलि जी तव्हां ॻाल्हि कई आहे मां जी। इहा ई ॻाल्हि नोट कई आहे त जी। ही जेको रदीफ़ काफ़िया संबत सुतत संगत हा। उन में जेका म्यूज़िक आहे जेको रिदम आहे जेको उन में असांखे हिकिड़ी खनक नज़र थी अचे जी हसीन ॻाल्हि आहे जंहिं बि नात लिखी आहे उनखे 100 सलाम हुजनि वाह सुभान अल्लाह। हिकिड़ो पंहिंजो अदड़ी इहा शाइस्ता बाबा मूंखे साईं जे इहो चइजो थोरो मूंखे साईं जे वतन जी मूंखे साईं जे वतन जी हाणे ही जेको फ्रेज़ आहे ही जेको पार्ट आहे पीस आहे इहो थोरो वधे पियो ही जेको साईं जे साईं आ ॿुधो हलो मूंखे छॾे ॾियो मूंखे साईं जे संबत जी साईं। मूंखे साईं जे वतन जी सुभान अल्लाह। मूंखे साईं जे हा साईं खे डिघो कंदो त अॻियों जेके ॿ लफ़्ज़ आहिनि उहे मीटर मां वधी वेंदा त लॻंदो इहा को मसइलो पियो थिए ॿुधण में जेके के ख़ासि जुमिला हूंदा आहिनि सिंधीअ जा उर्दूअ जा अंग्रेज़ीअ जा जुमिलो ॿुधाईंदो आहे त इहो जुमिलो सही आहे या इहो सही न आहे त सेम रदीफ़ काफ़िया में बि असां हिकिड़े स्पर ऑफ द मोमेंट हिकिड़े पलक झपक में उहा ॻाल्हि सम्झ में अचे थी त हिन में किथे न किथे त हीउ जेको मूंखे साईं जे वतन जी मूंखे साईं जे वतन जी सुभान अल्लाह। त असां हिन खे हीअं मीटर में कंदा आहियूं सदा आबाद हुजो तव्हांजे स्पिरिट तव्हांखे जज़्बे खे 100 सलाम आहिनि तव्हांखे बाबा 8 मार्क्स आहिनि माशाअल्लाह माशाअल्लाह माशाअल्लाह। शाइस्ता बाक़ी साईं अ ईअं न चओ साईं ओ सुभाणे
सुबुह जो असांजी सबतिया अल्लाह सुभाणे सुबुह जो असांजी सबतिया आई मोकिलाइण ही चयो थी न आई मुखा मोकिलाइण आई मुख मोकिलाइण सारी संगतिया सुभाणे सुबुह जो असांजी सबतिया हिकु हिकु लफ़्ज़ खे तव्हां जेको आहे न पंहिंजी लिमिट में रखंदा आहियो न त ॾाढो मज़ो कंदी आहे नात मां पंहिंजे तरफ़ां तव्हांखे 8 मार्क्स ॾियां थो माशाल्लाह 8 मार्कूं मखणी फ़क़ीर तव्हांखे ॾिनियूं आहिनि जी दैफ़ा माशाल्लाह शाइस्ता अल्लाह तोखे बचा हयाती ॾे आमीन चङी तरह सां मुंहिंजे साथी जजनि तव्हांखे सॼी डायरेक्शन्स ॾिनियूं मुंहिंजे तरफ़ां पुट तव्हांखे 7 मार्कूं इरफान साईं जी तरफ़ां 8 मार्कूं मखणी साईं ॾिनियूं ऐं 8 मार्कूं मज़र साईं ॾिनियूं आहिनि अदी शाइस्ता खे सो मिठे मुर्सल जी सनाख़वानीअ में हर को पंहिंजो हिसो ॻंढे थो हर को सवाब कमाए थो हर को नेकी कमाए थो हर को पंहिंजे रूह खे राहत ॾिए थो हर को पंहिंजो पाण खे तस्कीन ॾिए थो सो हिन तस्कीन वारी महफ़िल में हिन वक़्तु आउं गुज़ारिश कयां थो ग़ुलाम मुस्तफ़ा सुमरे साहिब खे तूं अचनि ऐं नात बहज़ूर सरवरे काइनात ॿिन्ही जहान जे सरदार उन्हनि जे हुज़ूर में अक़ीदत जा गुल निछावर कनि ग़ुलाम मुस्तफ़ा सुमरो साहिब जो नालो मोहम्मद जो वठण सां दिल ठरी थी पए दायूं त दुनिया में खोड़ मगर महबूब जी दाई भी शया मदाहे मुस्तफा मदाहे मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह दायूं तो दुनिया में खोड़ मगर महबूब जी दाई भी शया सीने सां गुलाब जो गुल सांढे खणी गोद में आई भी शया दायूं तो दुनिया में खोड़ मगर महबूब जी दाई भी शया हिक ॿिए खे चरियूं सभु जवान पयूं हिन साल हलीमा मारे वई सुभान अल्लाह ओ नबी पाक खणी वई निपाइण लाइ रुगो मारे छा परगारे वई असां जहिड़ियूं आयूं से तहिड़ियूं उन पाद में पाई भी शया दायूं तो दुनिया में खोड़ मगर महबूब जी दाई भी शया प्यो लिखबो जद शायर खे पगदार पुनहला जा पूर पवने मुंहिंजा बोल ॿुधी हिन हुन पासे मुख चाह मंझा ॿुधंदड़ था चवनि अॼु ॾींहं मिठा ओ ग़ुलाम नबी अॼु तो बि त ठाही बि शयायूं त दुनिया में खोड़ मगर महबूब जी दाई अॼु तो बि त ठाही बि शया इहा वरी वराणी चवां लिखबो जद शायर खे पगदार पुनहला जा पूर पवने
मुंहिंजा बोल ॿुधी हिन हुन पासे मुख चाह मंझा ॿुधंदड़ था चवनि अॼु ॾींहं मिठा ओ गुलाम नबी अॼु तो बि त ठाही बि शइ आ दायूं त दुनिया में खोड़ मगर महबूब जिदाई बि शइ आ। सुभान अल्लाह। आज गुलाम नबी मैसर जा दर्जा बुलंद हुजनि, आमीन। आमीन। ऐं ॾाढो सुहिणो कलाम हुनजो दाई हलीमा जे वक़्त भाग जी ॻाल्हि, ख़ुशनसीबी जी ॻाल्हि ॾाढे सुहिणे तरीक़े सां आज गुलाम नबी मैसर पंहिंजे कलाम में समाए छॾी आहे ऐं तव्हां बि ॾाढो सुहिणो पढ़ियो आहे। सभ खां पहिरियां पुछंदासीं मखणे फ़क़ीर खां। जी साईं, छा चवणु चाहींदो? ऐं हाजी गुलाम नबी मैसर साहिब जी नात जेका असांजे प्यारे दोस्त गुलाम मुस्तफ़ा सुबुर साहब ॿुधाई, ॾाढो मज़ो अची वियो। ऐं जेकी आख़िरी वराणी न हाजी गुलाम नबी मैसर जे नाले वारी, इन में सभु कुझु रखियल हो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। इन में हर शइ रखियल हुई। शइ बि आहे, अॼु तूं बि त ठाही ॿी शइ आहे, ॿी शइ आहे। मूंखे माण्हू चवंदा अॼु तूं बि त ठाही ॿी शइ आहे। शाइरनि ॿियनि जो कलाम ॿुधूं था पर ही शइ वरी ॿी शइ आहे। हाजी गुलाम नबी मैसर साहिब जी शाइरी, उनजो अंदाज़, उनजा काफ़िया, रदीफ़, मफ़हूम, मज़मून अलॻि आहिनि हर शइ खां। सम्झो साईं, खोड़ शाइर हिन दौर में गुज़रिया आहिनि पर गुलाम नबी मैसर जी वरी गुलाम नबी मैसर पंज मिसाल पाण आहे। अल्लाह ताला असांखे बि हाजी गुलाम नबी मैसर साहिब वारो इश्क अता फरमाए। अल्लाह ताला गुलाम नबी मैसर साहिब जे सदके शाला असांजा बि इहे गुफ़्तगाह, ही असांजियूं हाज़िरियूं, ही हुज़ूर जी दरबार में शाल क़बूल मंज़ूर। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। मां पंहिंजे तरफ़ां इहो गुलाम मुस्तफ़ा साहिब खे नव मार्क्स इरफान साईं। ऐं हाजी गुलाम नबी मैसर खे हूअं त समूरी सिंध हूअं ई प्यार करे थी, उनखे ॿुधे थी, पर हिन प्रोग्राम मार्फत हाजी गुलाम नबी मैसर जा सवें हज़ारे लखे मदाह थी विया अथव। सुभान अल्लाह साईं, बिल्कुलु इन में को शक न आहे इरशाद साईं। ऐं मां साईं जी परफॉर्मेंस ते तमामु मतिलबु ॻाल्हाईंदमि घटि। हिकिड़ी सॼी इंतिज़ामिया खे गुज़ारिश कंदुमि सिंध टीवी जे ऐं मदाए मुस्तफ़ा जे टोटल इंतिज़ामिया खे त अॻिला जेके एपिसोड अचनि था अगरि पॉसिबल हुजे त हिकिड़ो स्पेशल एपिसोड गुलाम नबी मैसर साहिब जो रखो जी, जेको हुनजी यादि में हुजे जी, त ॾाढी ख़ुशी थींदी इन ॻाल्हि जी। आजिज़ाना गुज़ारिश आहे। बाक़ी साईं अॼु तो बि ॿुधाई ॿी शइ आहे गुलाम मुस्तफ़ा साईं, अल्लाह तोखे हयाती ॾे। मुंहिंजे तरफ़ां सोना साईं तोखे 8 मार्कूं साईं इरफान समीर साहिब। जी मज़र साहब। मूंखे पंहिंजे दोस्तनि जा राया निहायत अखियुनि ते क़ाबिल एहतराम, पर मूंखे अॼु जेका ॻाल्हि सम्झ में आई उहा सफ़ा ॿी शइ त पाण नात जो सफ़र कयूं पिया जी। हैदराबाद खां शुरू थिया, कराची खां शुरू, वरी हैदराबाद, नवाब शाह, सखर, पोइ कराची, वरी पोइ सखर, मुसलसल हिकिड़ो इहो रस्तो आहे। अल्लाह रब रसूल हिन रस्ते खे कामयाब करे चुको आहे। मां त इहो मुंहिंजो बिलीव आहे जी। पाण नात जी सहेड़ ऐं सिंधी जो जेको आहे ख़ासि अंदाज़ नात जो, हुन जी सहेड़ में आया आहियूं जी। पर मूंखे इहो निहायत इहो महसूसु पियो थिए शिद्दत सां त पाण गॾोगॾु जेको असांजो अदब आहे ऐं मज़हबी अदब आहे हुन जी सहेड़ बि करियूं पिया। वाह वाह। ही इंतिहाई हिकिड़ी माना मां वेठे वेठे ॿी शइ तां ॻाल्हि सम्झ में आई त जिते असां नात जी सहेड़ पिया कयूं, सुठनि आवाज़नि जी सहेड़ पिया कयूं, उते असां सिंधी अदब ऐं उहो अदब जेको मौला जी शान में गॾु कयो वियो आहे, चयो वियो आहे, हर तरीक़े सां, हर नहज सां, उन जी सहेड़ बि थिए। वाह वाह। ईअं खणी चऊं मज़र साईं त सभिनी चैनल्स ते, सिंधी चैनल्स ते समूरा प्रोग्राम तव्हां ॾिसो, पर ही प्रोग्राम ॿी शइ आहे। तव्हां यकीन कजो त इहा का मुंहं जी तारीफ़ न आहे। अलाह साईं इन्हनि दोस्तनि खे आबाद रखे जिन इहो फ़ैसिलो वरितो। ऐं इन सॼे रस्ते में छो जो कमाइण जा तरीक़ा जाम सारा आहिनि, पैसो अलाह ॾे पियो, घणो कुझु पियो मिले सभिनी चैनल्स खे। सोशल मीडिया जो दौर आहे, माण्हू जेके आहिनि उहे हाणे त इहो सोशल मीडिया जेको आहे तव्हांजे पाम ते आहे, तव्हांजी हथ ते आहे हर शइ। सभई गॾिजी करे हिन प्रोग्राम जे कारवां खे अॻिते वधायूं था ऐं जेको फीडबैक मिले पियो उन मां आउं तमामु घणो सरो आहियां, आउं फ़रहत में आहियां, मज़े में आहियां, सुकून में आहियां। सो गुलाम मुस्तफ़ा साहिब लख थोरा तव्हांजा, तव्हांखे तमामु घणियूं सुठियूं मार्कूं ॾिनियूं वयूं आहिनि ऐं हिन वक़्तु हिन लम्हे तव्हां असांजी मार्कूं रहाए विया आहियो लॻे। अलाह मां हुन में जोश में, ख़ुशीअ में, एक्साइटमेंट में मुंहिंजी तरफ़ां 9 मार्कूं।
गुलाम हाँ, मुस्तफ़ा ॾाढो साहिब सुठो पढ़ियो आहे गुलाम मुस्तफ़ा महिरबानी। माशाल्लाह मौला तव्हांखे अजर अज़ीम ॾे सो गुलाम मुस्तफ़ा साहिब आख़िर में ये चिता है ॾिसे पे मूंखे त रवानो करे तो मार्कू त ॾिनियूं ई कोन अथऊं सो बहरहाल मौला उनखे आबाद करे ॾाढो सुहिणो पढ़े थो ऐं हिन वक़्तु कंहिं ॿी अदीअ खे घुरायो भला बिल्कुल शबनम नूर के घुराईंदा से तमाम सुहिणी आवाज़ तमाम प्यारो अंदाज़ अदी शाइस्ता खे चवंदासीं त शबनम खे डाइस ताईं पहुचाए शबनम नूर सफ़गाल नसीब जिया सब गाल नसीब जिया जिनके घुराए मदनी व मर्ज़ी हबीब जिया सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह मिठो नालो मोहम्मद जो वठण सां दिल ठरी थी पे मिठो नालो मोहम्मद जो वठण सां दिल ठरी थी पे सलवा तूं हुन मता हर हर पढ़ण सां दिल ठरी थी पे सुभान अल्लाह मदीने मुल्क मिठड़े के घूमी जे के सजण आया मदीने मुल्क मिठड़े के घूमी जे के सजण आया चवन था वहा जो मंजर आ चवन था वहा जो मंजर आ ॾिसण सां दिल ठरी थी पे मिठो नालो मोहम्मद जो वठण सां दिल ठरी थी पे सहारो बे सहारन जो मिठो मुरसल बणियो आगे सहारो बे सहारन जो मिठो मुरसल बणियो आगे मुबारक उन जे हथड़न के सुभान अल्लाह। मुबारक उन जे हथड़न के चुमण सां दिल ठरी थी पे मिठो नालो मोहम्मद जो वठण सां दिल ठरी थी पे सलवा तूं हुन मथा हर हर पढ़ण सां दिल ठरी थी पे सभु ॻाल्हि नसीब जी आहे उनजे मथे सुर थोरा डिस्टर्ब थिया वरी मिठो नालो मोहम्मद जो ॿियो दफ़ो सुर डिस्टर्ब थिया आहिनि अहिड़े नमूने सां ॿ चारि ग़लतियूं मतिलबु सुरनि जूं आहिनि बाक़ी त तमामु सुहिणी परफॉर्मेंस आहे बज़ाहिर जगह रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी कहिड़ी आहे मदीनो तूं चए थो मां तव्हां सां मदीने हलां जी सर हा ठीकु आहे न ईअं न आहे सुभान अल्लाह अदी शबनम नूर सुभान मिठो नालो मोहम्मद जो वठण सां दिलि ठरी थी पए ऐं अवां जे आवाज़ में नात ॿुधण सां दिलि ठरी थी पए सुभान अल्लाह थैंक यू सर मखणा साईं छा चवणु चाहींदो अदी शबनम नूर तमामु सुठी ऐं सुहिणी नात ॿुधाई आहे अल्लाह ताला अव्हांखे कामयाबी कामरान नसीब करे मां पंहिंजे तरफ़ां अव्हांखे 8 मार्क्स 8 मार्कूं मखणे फ़कीर तव्हांखे ॾिनियूं नदी शबनम नूर जी इरफान साईं अल्लाह साईं सलामत रखे आदि शबनम खे शुरू जी जेको आहे सभु ॻाल्हि नसीब जी आहे उनजे मथे सुर थोरा डिस्टर्ब थिया वरी मिठो नालो मोहम्मद जो ॿियो दफ़ो सुर डिस्टर्ब थिया आहिनि अहिड़े नमूने सां ॿ चारि ग़लतियूं मतिलबु सुरनि जूं आहिनि बाक़ी त तमामु सुहिणी परफॉर्मेंस आहे मुंहिंजे तरफ़ां आदि शबनम खे 8 मार्कूं अदे इरफान तरफ़ां तव्हांखे क़बूल पवनि मज़र साईं तव्हां छा चवणु चाहींदो अदी शबनम ॾाढो सुठो पढ़ियो आहे हस्ब रिवायत हस्ब तौफ़ीक़ अल्लाह साईं हिननि जी तौफ़ीक़ात में अञा इज़ाफ़ो करे असांखे तमामु घणियूं उमेदूं आहिनि असांजी हिन अदड़ी मां असांजी हिन बचड़ीअ मां ख़ुदा ताला हिननि खे सलामत रखे मुंहिंजे तरफ़ां अदीअ लाइ
8 मार्क्स हैं। 8 मार्कूं अदा मज़र साईं तव्हांखे ॾिनियूं आहिनि, वॾी महिरबानी, तमामु सुहिणी सनाफ़ानी करण ते तव्हांखे तमामु घणियूं मुबारकूं। अदी असांजी भेण शाइस्ता खे गुज़ारिश कंदासीं त अदी शबनम नूर खे पंहिंजी जाइ ते विहारे। माशाअल्लाह फ़ौज़िया, हिन वक़्तु मदाह मुस्तफ़ा में कंहिंखे सॼो था, कंहिंखे था मौक़ो ॾियो नात रसूल मक़बूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अदा वकार के ॿुधाइण जो। हिन शेर सां जी। कि जितना दिया सरकार ने मुझको इतनी मेरी औकात नहीं, सुभान अल्लाह, जितना सुभान दिया अल्लाह। सरकार ने मुझको इतनी मेरी औकात नहीं, ये तो करम है उनका वरना मुझ में तो ऐसी बात नहीं। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। वकार नूर साहिब अची वियो आहे ऐं वकार नूर साहिब जी जेका पहिरियां हिन खां पहिरियां परफॉर्मेंस हुई उहा थोरी घटि हुई। इंशाल्लाह उम्मीद हाणे आहे ॾिसूं त सुठी वकार नूर कीअं पियो पढ़े। बिस्मिल्लाह साईं। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। या रसूल अल्लाह छद दीदार चूं खोले भर जला तो खेसी आजूं थियं बन भरियूं। या रसूल अल्लाह छद दीदार चूं खोले सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। या रसूल अल्लाह तो मदीने दे वञा। या रसूल अल्लाह तो मदीने दे वञा। रूबरू खोले कंदस आहिनि कुझु ॻाल्हियूं करियूं। या रसूल अल्लाह छद दीदार जूं खोले दरियूं। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। वकार नूर साहिब साईं छा चवंदो इरफान साहिब, तव्हां मदाह रहिया आहियो वकार नूर जा। साईं वकार खे अलाह हयाती ॾे, तमामु सुहिणो मदाह ख़्वान आहे मुंहिंजे आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो। लेकिन शायदि ताज़ो कलाम हिन वरितो आहे, उनजे करे निभाव कोन करे सघियो। स्टार्ट में दरियुनि वारी जॻह ॾाढी सुर खां ॿाहिरि वई ऐं भर झला वारी पूरी लाइन सुर खां ॿाहिरि, अंतरे में ॾाढा सुर डिस्टर्ब थिया आहिनि। सो लफ़्ज़ जेको आहे साईं मखणो इन ते असां डिस्कस कयूं पिया त उहो साईं मखणो क्लियर कंदो ॻाल्हि। त बाक़ी मूं वटि साईं वकार जे लाइ हिन परफॉर्मेंस जे लाइ आहिनि 7 मार्कूं। वकार नूर साईं इरफान साहिब तव्हांखे ॾिनियूं। वकार साहिब पहिरियों मिसरो ॿुधाइजो। या रसूल अल्लाह मां तोसां मदीने ॾे वञा। मां तोसां मदीने ॾे वञा। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम किथे आहे? सरू त ज़ाहिरी ॻाल्हि आहे अर्शन ते। न न न न हिन महिल जी जी बज़ाहिर जॻह रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी कहिड़ी आहे? मदीनो। तूं चए थो मां तव्हां सां मदीने हलां। जी सर। हा ठीकु आहे न, ईअं न आहे या रसूल अल्लाह मां तोसां मदीने में हुजां। छा सम्झे? या रसूल अल्लाह मां तोसां मदीने में हुजां। हालांकि अलाह कंदो इहो कमु सही थी वेंदो, वरी सम्झी वेंदव तव्हां। थोरी मिस्टेक वॾी मिस्टेक थी वई आहे ऐं तव्हांजो आवाज़ सुर फर्स्ट क्लास आहे, ॾाढो सुहिणे नमूने सां नात पढ़ी वई आहे। अलाह तव्हांखे तरक़ी कामयाबी कामयाबी नसीब करे। मां तव्हांखे पंहिंजी तरफ़ां 7 मार्क। 7 मार्कूं साईं। जी मकड़ी मदर बकरी हुसैन तरफ़ां। साहब। वकार नूर तव्हांजी परफॉर्मेंस मूंखे तमामु घणी उमेदु हुई, पर हिन ॻाल्हि जी शदीद हिकिड़ो अहसासु पियो थिए त नयूं कंपोज़िशन्स ऐं नवां कलाम ऐं नयूं इख़्तिराऊं जेके आहिनि उहे हाणे आहिस्ता आहिस्ता उन्हनि जो घटिताई थी पई थिए। ऐं ज़ाहिर आहे तव्हां नओं कलाम खणी पिया अचो, नई कंपोज़िशन, त हुन ते एतिरो मलको या एतिरी परफेक्शन नज़र घटि पई अचे।
मां तव्हांखे 7 मार्क्स माशाल्लाह माशाल्लाह साईं 7 मार्कूं तव्हांखे मिलियूं मज़हर हुसैन पारां। सो हिन वक़्तु जॾहिं वकार नूर पंहिंजो जेको तवाज़ुन आहे नात ख़्वानीअ जो उहो ॿिए राउंड में बि बरक़रार न रखी सघियो आहे। सो हाणे अलाह ख़ैर करे ॾिसूं त हिन राउंड मां केरु असांखां मोकिलाए थो। इहा ख़बर थोरी देरि में पाण खे पइजी वेंदी जॾहिं जज रिज़ल्ट ॾींदा। हिन वक़्तु हिकिड़े ॿिए सना ख़्वान खे घुरायूं था, ॾाढो सुहिणो अंदाज़ आवाज़ माशाल्लाह जॾहिं बि ईंदो आहे त असां हुनखे गौर सां ॿुधंदा आहियूं। ग़ुलाम कादिर साहिब खे गुज़ारिश आहे त उहो अचनि ऐं नात बहज़ूर सरवर काइनात सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॿुधाइण जी सआदत माणे। वॾेरनि जे दर तां पिन्याहूं न पिनबो नवाज़े छॾियो आ हुसैनण जे नाने। सुभान अल्लाह। वॾेरनि जे दर तां पिन्याहूं न पिनबो नवाज़े छॾियो आ हुसैनण जे नाने। हबीबन करीमन हमेशा ॾिनो आ कहीं भाव खे कस लगी का बि कान्हे। सतागी सुञे जी सलामी कभी छा कंदी भी गुलामी गुलामे नबी छा गुलामे नबी छा। बुद्धि न आहे उतहूं कंहिं बि बाने नवाज़े छॾियो आ हुसैनण जे नाने। वॾेरनि जे दर तां पिन्याहूं न पिनबो नवाज़े छॾियो आ हुसैनण जे नाने। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। सभिनी खे पियो नवाज़े साईं, सभिनी खे नवाज़े पियो ऐं तव्हांखे बि नवाज़ियो अथई माशाल्लाह सुठे सुहिणे अंदाज़ आवाज़ सां। इरफान साईं छा चवणु चाहींदो ग़ुलाम कादिर जे बारे में? साईं ग़ुलाम कादिर तमामु सुहिणो नात ॿुधायो आहे ऐं तमामु हसीन ॻाल्हि कई अथई त वॾेरनि जे दर तां न पिनियो आहे न पिनबो नवाज़े छॾियो आहे हुसैनण जे नाने। तमामु सुहिणो कलाम सुभान अल्लाह नबी महेसर साहिब जो। ऐं अल्लाह साईं तव्हांखे सलामत रहे। हिकु ॿिनि जॻहनि ते सुरनि डिस्टर्ब थिया, पूरो न लॻी सघियो, न त मुंहिंजे ज़हन में हेल ॿियो ख़्यालु हो तोखे ॾियण लाइ, पर तंहिं हूंदे बि ग़ुलाम कादिर तो वटि तुंहिंजे लाइ मूं वटि ख़बर न जॾहिं बि तूं अचे थो मूंखे लॻे थो तो वटि मुंहिंजे लाइ पर मुंहिंजे लाइ तो वटि। थैंक यू सर। माशाल्लाह। नव मार्कूं साईं। वाह वाह मुबारकूं। 9 मार्कूं। ग़ुलाम कादिर साहब अवां अॻी नात जी भेट में पोइ में पूरा न लथा हुया। हा यार ॻाल्हि तोसां सही सिधी आहे, तूं असांजो भाउ आहे। असां तोखे पंहिंजे तरफ़ां 8 मार्क्स माशाल्लाह। 8 मार्कूं मूंखे फ़कीर तरफ़ां। जी मज़हर हुसैन साहब। ग़ुलाम कादिर माशाल्लाह हमेशा वांगुरु सुहिणो पढ़ो पिया ऐं सुठियूं नातूं खणी पिया अचो। मुंहिंजी तरफ़ां 8 मार्क्स माशाल्लाह। 8 मार्कूं साईं। वाह वाह ज़बरदस्त साईं। मौला तव्हांखे आबाद करे पंहिंजी जाइ ते वियो ऐं प्रोग्राम जो इख़्तिताम जीअं जीअं वेझो अचे थो तीअं तीअं जजिस बि पंहिंजूं मार्कूं ॻणण में मसरूफ़ थी वेंदा। पर हिन लम्हे इन्हनि जो ध्यानु भला थोरो मटायूं, इन्हनि जो ध्यानु मार्कूं न हटायूं, ॻाल्हि खे थोरो कुटायूं, पोइ कंहिंखे घुरायूं। समीना समझी वियो न? बिल्कुलु। माना मुंहिंजे लफ़्ज़नि मां समझी वेंदा आहियो त आउं कंहिंखे घुराईंदुसि। प्यारी आवाज़ दिलनि जी माशाल्लाह माशाल्लाह। ऐं जॾहिं बि कुझु के सिटरूं चवंदो आहियां त फौज़िया समझी वेंदी आहे त हाणे कंहिंखे घुराईंदो। बिल्कुलु। सो अदी समीना असांजी हिन मताहे मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे प्रोग्राम जी ज़ीनत, असांजे हिन प्रोग्राम जो शान आहे, मौला हुनजो रखियो मान आहे। बेशक बेशक। ऐं मिठे मुर्सल जी सना ते त हीअ ज़िंदगी कुर्बान आहे। बेशक। अदी समीना डाइस ते अचे पई, भेण शाइस्ता हुनखे वठी पई अचे ऐं अॼु बि उमेद कयां थो उअं ई जीअं पाण रमज़ में अची वेंदा आहियूं उअं ई पाण जॾहिं रूहानियत ॾे हली वेंदा आहियूं उअं ई पाण दिलि ॿिए खाने में खणी वेंदा आहियूं त
त पोइ अदी समीना अॼु बि उअं ई असांजे साम्हूं परफॉर्म कंदी। जी भेण समीना बिस्मिल्लाह कजो। दुआ कयो मुंहिंजी मदीने में उम्र गुज़री वञे, दुआ कयो मुंहिंजी मदीने में उम्र गुज़री वञे, हरम नबविया में नमाज़ो, हरम नबविया में नमाज़ो पढ़ंदे दम निकिरी वञे, दुआ कयो मुंहिंजी मदीने में उम्र गुज़री वञे, दुआ कयो मुंहिंजी मदीने में उम्र गुज़री वञे। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। हर मुनारे ते भी जॾे बांग था बांगा ॾियण, हर मुनारे ते भी जॾे बांग था बांगा ॾियण, तॾहिं त जज़्बो ई बिलावल, तॾहिं त जज़्बो ई बिलावल जान मान निकिरी वञे सही, दुआ कयो मुंहिंजी मदीने में उम्र गुज़री वञे, दुआ कयो मुंहिंजी मदीने में उम्र गुज़री वञे। सुभान अल्लाह हर सुभान अल्लाह। कबूतर जे अदब इख़लाक़ तां सदके वञा, हर कबूतर जे अदब इख़लाक़ तां सदको वञा, खुद सदन आदत ॾिसी है, खुद सदन आदत ॾिसी इंसान तो सुधरी वञे सही, दुआ कयो मुंहिंजी मदीने में उम्र गुज़री वञे। ॿियो दफ़ो बचड़ा वठी चा साईं जन खे सवालिया, ॿियो दफ़ो बचड़ा वठी चा साईं जन खे सवालिया, ओ महेसर मन मिले का, ओ महेसर मन मिले का, हीअं त ख़ुशि ख़बरी वञे, दुआ कयो मुंहिंजी मदीने में उम्र गुज़री वञे, या नबी या मोहम्मद देख पंहिंजो तूं ॾेखारी दे कॾहिं, मुंहिंजी महफ़िल ऐं तूं मुंहिंजी, मुंहिंजे बचड़नि ऐं तूं मुंहिंजी वाग वारी दे कॾहिं, या मोहम्मद देख पंहिंजो तूं ॾेखारी दे कॾहिं। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। रमज़ानुल मुबारक जो बाबरकत महीनो आहे, सभिनी खे जेकी बि मुस्लमान आहिनि सभिनी खे मदीने शरीफ़ जी ज़ियारत नसीब थींदी, मदीने जी सिक, मदीने जी छिक, मदीने जी तांग सभिनी जी दिलनि में आहे। ऐं वरी यदि समीना जॾहिं पढ़े थी न त उहा तांग, उहा तलब, उहा तात वधी थी वञे असांजी। माशाअल्लाह ॾाढो सुहिणो पढ़ियो आहे समीना। हिन परफॉर्मेंस में अदीअ जी परफॉर्मेंस जेका पोयूं जेके रहियूं आहिनि सभई परफॉर्मेंसिस, उन मां मुंहिंजे ख़्याल में, मुंहिंजो पंहिंजो ज़ाती ख़्यालु आहे त उहा परफॉर्मेंस अदी न ॾेई सघी आहे जंहिंजी तवक़ो हुई। साईं मां लिखण वारे जे हिकु हिकु अखर तां सदको वञा जी, गुलाम नबी महेसर खे अल्लाह से करवट करवट जन्नत नसीब करे। ऐं यकीनन आशिक़े रसूल हो, आका सां जेको उनजो प्यार हुयो, ऐं वरी जेको इश्क अदी समीना जो आहे जी, उहो बि सुभान अल्लाह तमामु हसीन कलाम पढ़ियो आहे अदीअ। वाह माशाअल्लाह माशाअल्लाह। हसबे मामूल रोज़ जियां 10 मार्कूं अदी इरफान साईं तरफ़ां। हाजी गुलाम नबी मैसर साहब रहमतुल्लाह अलैह अदी समीना जो मौलूद पढ़ियो आहे, कलाम या नात पढ़ी आहे। हाजी साहब जी ख़िदमत में मां घणो वक़्तु रहियुसि जी, पोइ मूंखे ॿुधाईंदो वियो त मां 3 साल पंधु कयो मदीने शरीफ़ पहुतोसि। अच्छा, जॾहिं पंधु कंदे करे हज हा हा पंधु करे नंढड़ी थोरी ॻाल्हि ॿुधाईंदो हलां जी, थोरी इरफान साईं इजाज़त। बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह। पोइ हाजी साहब चए पियो त हितां मूंखे मुंहिंजे वालिद साहब ऐं मुंहिंजी अम्मा जॾड़ी ही, हा पोइ उन मूंखे सतूं चवंदा आहिनि सिंधी में, जेको कणिक जो ॾारो थींदो आहे भुञी करे
जी। उहो बि घर ॾिनो, कुझु ॻुड़ ॾिनो, कुझु पती ॾिनी ऐं केटली बि ॾिनी। जी। बाबा ईअं जेको आहे सफ़र में तव्हांजो साथी आहे, सही। किथे बि वेही करे चांहि पियो या मिसाल खाई वठो। पोइ मां जॾहिं पहुतुसि कराची लस ॿेले खां ॿेड़ा खणंदा हुन पर पहुचाईंदा समुंड खां पोइ वरी उतां वरी पंधु वेंदा हुआसीं टोलनि जी सूरत में। जॾहिं मां उते पहुतुसि त ॿेड़े वारे मूंखे चयो बाबा पैसा घणा थी? मूंखे पैसा आहिनि चए 115 रुपया वठंदो साईं। चए मूं वटि 120 रुपया हुआ। अच्छा। हा मूंखे ॿुधाए पिया साईं मां वटि 120 रुपया त मां हिनखे साईं मूं वटि पैसा थोरा। चए पोइ वेठो रहो हिते। हा मूंखे न खणंदो? चए न खणंदासीं तोखे। अच्छा। मूंखे भली न खणो पर हाणे मुंहिंजी हिकिड़ी नात ॿुधी पोइ हलिया वञो बसि। सुभान अल्लाह सुभान अल्लाह वाह वाह। चए त मां नात उहा पढ़ी जीअं पूरी कई आहे ॿेड़ वारो रोई ॾिनो। ॿेड़े वारनि सभिनी रोई ॾिनो। चए त हाणे तो तव्हां किरायो माफ़ आहे वेह ॿेड़े में। वाह वाह वाह। उन नात जा थोरा मूंखे थल यादि आहे। उहो आई साहब चयो त ओ तो ते आहे मोहम्मद तो कल हिन जॾे जी। वाह वाह। तो ते आहे मोहम्मद तो कल हिन जॾे जी। तू ई लज सुञाण जे तू ई लज सुञाण जे पंहिंजे तॾे जी। तो ते आहे मोहम्मद तो कल हिन जॾे जी। मां नात पूरी के मूंखे चयो वियो ॿेड़े में हुन पर पहुचा। अञा ॻाल्हि घणी आहे माना थोरो टुकड़नि जी सूरत में मां इहा ॻाल्हि पूरी कंदुसि इंशाअल्लाह ताला। बहरहाल हदीस समीना खे मां पंहिंजे तरफ़ां हाजी गुलाम नबी मैसर जी मिठड़ी नात ॿुधाइण ते 10 मार्कूं। माशाअल्लाह माशाअल्लाह। मदर साहब बिस्मिल्लाह रहमान रहीम। अधी समीना मां अवां असांखे तमामु घणियूं तवक़ुआत इन्हनि पाण असांखे माना हुन में ॿधी छॾियो आहे। उन्हनि जेके उमेदूं आहिनि उन में ॿधी छॾियो आहे। हिन परफॉर्मेंस में अदीअ जी परफॉर्मेंस जेका पोयूं जेके रहियूं आहिनि सभई परफॉर्मेंसिस उन मां मुंहिंजे ख़्याल में मुंहिंजो पंहिंजो ज़ाती ख़्यालु आहे त उहा परफॉर्मेंस अदी न ॾेई सघी आहे जंहिंजी तवक़ो हुई। सही। छो जो अदी हमेशह हिकिड़ो मंज़र तारी कयो आहे सभिनी ते हिकिड़ो तासुर तारी कयो आहे। पर प्रीवियस जेका बि अदी जी परफॉर्मेंस ऐं महिनत हिम्मत मुसलसल हिकिड़ो जहद आहे उनखे ॾिसंदे जी अदी लाइ 10 मार्कूं अदी मुबारकूं तव्हांखे टिनी जजनि तव्हांखे 10 मार्कूं ॾिनियूं आहिनि। ऐं ईंदड़ जेको प्रोग्राम आहे उन में वरी तव्हांखे ॿुधूं था ऐं अदी शाइस्ता खे गुज़ारिश कयूं था तव्हांखे पंहिंजी जाइ ते विहारे। सो फौजिया जी माशाअल्लाह ॾाढो सुहिणो प्रोग्राम रोज़ानो असांजो शुरू थींदो आहे ऐं जल्दी जल्दी प्रोग्राम जो वक़्तु ख़तमु थी वेंदो आहे। बिल्कुलु। ऐं अॼु बि जल्दी ख़तमु थी वियो। एतिरो जल्दी छो ख़तमु थी वेंदो आहे हीउ प्रोग्राम? बरकत नाहे। बरकतुनि जी त ॻाल्हि थिए थी पर ॻाल्हि इहा आहे त मिठी महफ़िल आहे सुठी महफ़िल आहे बोरियत वारी न आहे। चस्सो आहे रसो आहे रंग आहे बसि मिठे मुड़ुसर जी तारीफ़ जो दंगो आहे। तंहिंजे करे ई पाण खे अहसासु नथो थिए वक़्तु जो जल्दी वक़्तु गुज़रे थो। सो अॼु असांजे हिननि साथियुनि मां हिकिड़ो दोस्त या का अदी असांखे मोकिलाईंदी। थोरी देरि में जज पंहिंजो फ़ैसिलो ॿुधाईंदा। मार्कुनि जी ॻणप शुरू आहे ऐं थोरी देरि में वरी असां सभिनी ताईं रिज़ल्ट पहुचाईंदासीं। त जजनि नतीजो यकीनन जोड़े वरितो हूंदो। ऐं अदा इरफान सां मिलां थो टिनी जजनि जी गॾियल राय हूंदी ज़रूरु। जी साईं। ठीकु आहे मुंहिंजा साईं। मूंखे बि बेचैनी सां इंतज़ार ॿुधायो। ऐं सची ॻाल्हि इहा आहे त अंदाज़ो ई न हुयो त ईअं थींदो। कीअं भला? बसि ख़बर ई न आहे। कॾहिं कॾहिं ईअं बि थी वेंदो आहे। ॿुधायो त सही। बसि ॾाढो ॾुख थिए थो मूंखे पर छा कई रिज़ल्ट त ॿुधाइणो आहे न मूंखे बि। सो जेकी बि असांजा हिते माना हितां दोस्त ऐं असां जूं भेणियूं वेठियूं आहिनि उन्हनि सभिनी खे आउं गुज़ारिश कंदुसि त जेकॾहिं तव्हां बि मार्कुनि जी ॻणप कई आहे त भेट ज़रूरु कजो पंहिंजनि मार्कुनि जी। गुलाम मुस्तफ़ा साहिब 48 मार्कूं खयूं आहिनि। मोहम्मद मूसा वारसी साहिब 47 मार्कूं खयूं आहिनि। शाइस्ता असांजी भेण 45 मार्कूं खयूं आहिनि। शहबाज़ ॾिने बंबरे 47 मार्कूं खयूं आहिनि। शबनम नूर 53 मार्कूं खणी अॻिते आहे ऐं गुलाम कादिर साहिब 53 मार्कुनि सां उन सां ॿिट बणियल आहे ऐं गुलाम नबी साहिब 48 मार्कूं खयूं आहिनि। समीना असांजी भेण रोज़ जीअं अॼु बि 60 मार्कूं उन्हनि खयूं आहिनि। बाक़ी रहियो केरु? जेको रहियो आहे उहो भला हथ मथे करे। साईं सफ़ाई आस्ते छो था हथ मथे कयो ख़बर पवे न।
कॾहिं कॾहिं ईअं बि थींदो आहे वकार नूर पता को ॾिसी वठे साईं टीवी ते सभु ॾिसंदा कैमराऊं 4-5 लॻल आहिनि ज़रूरु फोकस कयो हूंदो सो इंतिहाई ॾुख जहिड़ी ॻाल्हि आहे अदा वकार नूर हलियो अचे हेॾे पर उम्मीद न हुई त तव्हांखे बि ज़हन में न हो न बिल्कुल भी न मूंखे बि ज़हन में न हो छो त एॾी ज़बरदस्त सना ख़्वानी कंदो आहे तमाम सुहिणी ऐं आवाज़। इरफान समूह साहिब जॾहिं बि हिनखे ॿुधंदो आहे त सभ खां पहिरियां जेको जुमिलो ॾींदो आहे न कमेंट में वकार मां तुंहिंजो आशिक़ आहे वकार मां तुंहिंजो आशिक़ आहे अॼु जेको आहे आशिक़ पाण मार्कूं अहिड़ियूं ॾिनियूं आहिनि जो महबूब वञे थो मोकिलायूं सही ॻाल्हि इहा आहे त वकार भले असांजे मदह मुस्तफ़ा सेठ खां मोकिलाए बाक़ी वकार सां मुंहिंजो इश्क आहे उहो क़ाइमु दाइम रहंदो ऐं वकार खे मां ज़रूरु पंहिंजे स्टूडियो में वकार जो 2 खां 4 नतूं ऐं हमद ज़रूरु रिकॉर्ड कंदुसि हीउ तमामु वॾो आवाज़ आहे वकार न सिर्फ़ु नात ख़्वानी ॾाढी सुठी करे थो पर ॾाढो महिनती होशियार शागिर्द बि आहे CSS करे पियो सुभान अल्लाह असां इन जे लाइ बि दुआ कंदासीं अल्लाह कंदो वॾो ऑफिसर थींदो अल्लाह कंदो SSP थी साम्हूं इंशाअल्लाह अलाह ख़ैर करे जेकॾहिं SSP जो बदिराईंदो पहिरियों तव्हांखे भले साईं असां क़बूल ईअं जेकी टीम आहे सिंध टीवी जी इंशाअल्लाह ताला पहिरीं मानी असां खाईंदासीं वाह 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 सुभान अल्लाह वकार साईं मखणे फ़कीर साईं चयो पहिरीं मानी SSP जी असां कराईंदासीं वाह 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 मौला तव्हांखे कामयाबु करे साईं पढ़ाईअ ते ध्यानु ॾियो ऐं मिठी मुड़सली सना ख़्वानी बि लाज़मी आहे ऐं तव्हां जेको मक़सदु नेक मक़सदु खणी पहुता आहियो वालिदैन जूं बि तव्हां में तमामु घणियूं उमेदूं आहिनि ऐं अबू ऐं अम्मा ज़रूरु इहा ख़्वाहिश रखंदा आहिनि त असांजो बछड़ो असांजो पुटु कंहिं अहिड़ी मंज़िल ते हुजे जो असांजो सीनो जेको आहे सो ईअं वॾो हुजे ऐं पाण जॾहिं किथे घुमूं त माण्हू चवनि त वकार जो अबो वञे थो सुभान अल्लाह सो अॼु तव्हां हिन प्रोग्राम खां त वञो था पर असांजी दिलनि मां न वेंदो असांजी सोच में हूंदो असांखे यादि थी विया आहियो मौला तव्हांखे आबाद करे बसि कॾहिं कॾहिं ईअं थींदो आहे तव्हांजी वॾी महिरबानी तव्हां असांजे प्रोग्राम जो हिसो रहियो थैंक यू बाबा वकार नूर ऐं फौजिया आख़िर में पाण मोकिलण महिल वरी सना ख़्वानी साईं बिल्कुल प्रोग्राम खे इख्तिताम पज़ीर कंदा आहिनि कलाम थे सो बिल्कुलु ऐं अॼु मखणो फ़कीर साईं बि गॾु आहे इरफान साईं बि गॾु आहे ऐं मज़हर साईं बि गॾु आहे इरफान साईं खे बि गुज़ारिश कयूं था कॾहिं मिड़ई 2 ॿोल असांखे ॿुधायो पंहिंजे मिठड़े आवाज़ में छा ख़्याल आहे अॼु राज़ी आहियो त पोइ मां अनाउंस कयां साईं साईं वाग धणनि जे वसा पर असां वरी ॿिए कंहिं एपिसोड में ज़रूरु ख़िदमत ॾींदासीं बसि हाणे तव्हांजी मर्ज़ी आहे सो मज़हर साईं मखणा साईं ऐं इरफान साईं अचो तव्हां वक़्ते सना ख़्वानी मुस्तफ़ा बि अची वञनि असीं बि तव्हां सां गॾु आहियूं हयाती बख़ैर सुभाणे वरी हिन ई प्रोग्राम में तव्हां ऐं असांजी मुलाक़ात थींदी हिकिड़ो स्पेशल ऐलान बि आउं कयां थो छो त आउं ॾिसां थो पियो त सभई सना ख़्वानी मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हाजी ग़ुलाम नबी मैसर जो तमामु घणो कलाम पढ़नि था पिया ऐं हाजी ग़ुलाम नबी मैसर नातिया शाइरी में तमामु घणो लिखियो आहे नातिया शाइरी हुनजी तमामु घणे मिक़दार में असांखे मिले थी ऐं इरफान साईं जी बि राय इहा आहे मज़हर साईं जी राय बि आहे मखणे साईं जी ऐं असांजे डायरेक्टर जी बि राय इहा आहे मुंहिंजी बि दिली तमन्ना आहे त ईंदड़ जेको एपिसोड आहे उहो पूरो हिकिड़ो डेडिकेट कयूं पाण सभिनी खे सभिनी जी हिकिड़ी मुतफ़िका राय आहे हाजी ग़ुलाम नबी मैसर जा पाण कलाम ॿुधंदासीं ऐं मौला हुन जा दर्जा बुलंद फरमाईंदो अॼोको प्रोग्राम हिते पूरो कयूं था पंहिंजो पंहिंजनि प्यारनि जो दिलि वारनि जो घर वारनि जो पाड़ेसरनि जो नंढनि ॿारनि जो तमामु घणो ख़्यालु रखिजो सुभाणे वरी फौजिया ख़ादिम इरशाद जा गिरणी मदाही मुस्तफ़ा में तव्हां सां मुलाक़ात कंदा असां पारां अल्लाह वाही जी साईं मखणा साईं तुझे न पहुँचे हाथ दर दर ठुकराइन हा तुझे न पहुँचे हाथ दर दर ठुकराइन हा भोला ऐं बांदर समझी माण्हू मछराइन हा नाकेलियूं नासुन में ॾेई भी नचराइन हा पर कुर्ब तुंहिंजा प्यारा मिठड़ा मदीने वारा सुभान अल्लाह पर प्यारा मिठड़ा मदीने वारा कुर्ब तुंहिंजा प्यारा मिठड़ा मदीने वारा पर कुर्ब तुंहिंजा प्यारा मिठड़ा मदीने वारा कुर्ब तुंहिंजा प्यारा मिठड़ा मदीने वारा कहिड़ो अलाए हाल हुजे हा हाल हुजे हा कोई सहारो को न सुझे हा को न सुझे हा हो रस्तन ते प्यारो लायल हा
गिले रसने सा घुमाइन हा पर कुर्ब तुझा प्यारा मिठड़ा मदीने वारा पर कुर्ब तुझा प्यारा मिठड़ा मदीने वारा पर कुर्ब तुझा प्यारा मिठड़ा मदीने वारा आदम ईसा कम न अचे हा कम न अचे हा कोई दुखने में साथ न दे हा साथ न दे हा इश्क खे शाबास आहे भला शाबास अथव हाजी साहब जो तव्हां मौलूद त पेश कयो ऐं अस्थाई एंड में जेका मोटी आहियो उहा सुर खां तमामु ॿाहिरि थी हिन में मिसरा में जेको तव्हां री खणी था अचो हेठि उहा बिल्कुलु परफेक्ट न हुई हुन में तव्हां ढिजो पिया हुन खां त अलाए मूंखां ईंदी या कान ईंदी दीह दुखने जाने पाइन हा पर कुर्ब तुझा प्यारा मिठड़ा मदीने वारा पर कुर्ब तुझा प्यारा मिठड़ा मदीने वारा तुझे न पहुँचे हाथ दर दर ठुकराइन हा भोला बांदर समझी माण्हू मछराइन हा ओ ना केलियूं ना सुन में दे बे नचराइन हा पर कुर्ब तुझा प्यारा मिठड़ा मदीने वारा पर कुर्ब तुझा प्यारा मिठड़ी मदीने वारा पर कुर्ब तुझा प्यारा मिठड़ा मदीने वारा पर कुर्ब तुझा प्यारा मिठड़ा मदीने वारा मदाह मुस्तफ़ा जा तमाम एपिसोड्स ॾिसो HD क्वालिटी में विजिट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD इस्लामिक।